जमती व्लॉग रे देखि पारथिबे जे काली मु व्लॉग करथिली आउ सेथिरे तो घरे जो अनुष्ठान होतला सब देखि पारछंती आउ बाकी रहले आज तार माने 12 दिन तो बासी दिन आज तो सेई पई हमर सेई पेशी आछी खाला सिया समस्त को एकजुट करके पखाळ पखाळ बाड़ी की सब तरकारी नै की पूरा मजा मस्ती कहले चलो एका बेल मन बसी खाइबे समस्त हां तो जाऊ जदी मु कहि रखुची कोटे एती फैमिली ने आउरी अछंती ढेर बाकी हमें एती को बो माने पेशी पेशी सब खाया को बसछु आउ खाउछु आपण माने देखंतु ईटिंग सगटे कर दउछु बाकी हमें तो से आपण घर कथा ही परि हम हमर चैनल खाइबु ना कथा हम आपण माने देखंतु और एन्जॉय करंतु हां जे स्टार्ट कर दियो जते जे जल्दी बार खाओ चले सो ना ना आए ना ये सब दिन पाइती आकर गते नाम रहिला एरकम खाइबा मन लोक हां सब दिन में स्मृति रहि जियो जय श्री राम हे ना जय श्री चना समस्त तो भूली जिबे ना जते खाओ जहा करो वीडियो एकी रहिला देखियो समस्त आओ बेसी पखड़ कर पहुंची को बोले जिरो मित्र भरी हमर सान भाईटा बसलो हमर से पहिलो जे सान भाई बुझी त भौमी तार तार जियारी तार पुओ तार झियो तार बहू तार पुत्रा बहू आ गुडू वाला बहू ना हे बड़ पुत्रा बहू खाइबेनी त पूजा चाहिए ना से बसन ना बासी तरकारी खाइते बढ़िया लगे ना पखड़ संगे हे भाई आज काय आउ लिट्टू तो बड़ी सियाड़ी बइचन आज लट पटबे से इति जगह रे बइची कैमरा तक दुसे लिट्टू हाथ में तो कहि दे कमर दादा कमर चुट्टी अछि आउ दे क एक मुठा कमर चुट्टी अछि टिक धारी तो कहले मोर चुट्टी अछि कमर दात पकला लिट्टू खाउ त बेला चंदनेश्वर ना ढेला मारे ना ना अलगा लगा हम पूरा सारा फैमिली को देखि दियन तो आउरी अच्छन हला से माने खाइबे नि आजी आउरी तो तबे अधे रोटी कम अछि ना ए जो अधे अछि ये लिटू नहीं तुबल ना वो नाम हो कि पागल अच्छा पागल मामा कर क्या सला मामा गले हाँ तो भी दे किस डीजे माइक नहीं ऑटो ना किस हाँ हो ओला बुक कर दूची ताने दीघा पाखलो घर के दीघा देखो दीघा पाखलो घर दौड़ा पाखलो घर दीघा घर हां हां अरे जा हो हमर तो दीघा साइड जगह है गाड़ी पे खालो इसे उठी पर तो हम बड़ा आलदम देथिनी और के चटनी देथि तू डाकी वाला मत ना खाई लगे तो माछ के न जाई ना माछ लो तो खा हां खाई पर देखो देखो बाबा आ ना ना खा जा बच्चा हम तो उठ ले वहां उठे जा हम तो उठ ले वहां हां आज को टूट रख दियो खराब बुद्धि खा अब हाथ तो हो गया आ लो मत कतिया कोई दे दो तो मत
ଝୋଳ ଖାଉଛି ଦେଇଦିଅ ଖିଆ ଭିତରୁ ଆଗେ ଗୋଟେବାର ଖିଆ ସରିଲା ସେଠିକି ସେ ତ ମାତ୍ର 2 ମୁଠା ଦେଇଥିଲା ସେ ଆମେ ଖାଇ ଦେଇକି ଆଗ ଲାଷ୍ଟ ଦେଇଥିଲା ନା ଆମେ ଫାଷ୍ଟ ରୁ ଖାଇବୁ ତ ବାବାଟା ପୁଲିସ ପାଲୁନି ସେ akla ଦୁଆରେ ବସି ନେଇକି ଦେଇ ଚାଲିଲେ ଖାଉଛ କୁହ ବେଶୀ ଖାଉଛ ମୁଁ ନା ମୁଁ କହୁଛି ବେଶୀ ଖାଉଛ କଞ୍ଚା ଲଙ୍କା ପିଆଜ ଆଉ ମାଛ ଭଜା ସେ ଆଉ କିଛି ଖାଉନା ତୁ ତା ଟେଷ୍ଟ କେମିତି କୁହ ତା ଟେଷ୍ଟ ଭଲ ହେଇଛି ସେ ଟୋଟାଲି ତରକାରୀ ନୁହେଁ ସେ ମାଛ ଚଟଣି ପଖାଳ ଖାଉଛି ଆମର ଆଗେ ଖାଇଛେ ସେଇଟା ହଉଛି ଆମକା ପସନ୍ଦ ଆନନ୍ଦ ହଁ କେତେ ବାର ଖାଇଲେନି ତ କହିବ ଆମର ପେଟର ବାଗରେ 3 ଦିନ ମୁଁ ଖାଇ ନାହିଁ ଖାଇଛି ମୁଁ ପାଟି ଆଜି ଖାଟିଛନ୍ କାମ করতে যাইলো নি খাটিছে কইছো মানে ইয়ে মাছ দেখছিব না তাহলে ইয়ে ভাববো মজ্জি গোড়া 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 ଟିକେ ମାଛ ବେଶୀ ଖାଉ ସବୁ ଥାଏନି ଆଉ ପଖାଳ ମାଛ ହବ ଲୋକ ଲୋକ ଦେଇଥିବ ଦିଆ ଲିଆ ଗୋଟେ କିଣିଆ କରିବ ଆସି କହିଲି ବଳବୁ ମତେ ଟିକେ ଖାଇକି ଦେ ତ ପଖାଳ ବାଡି ଆଣିକି ଏଇ ମାଛକୁ ଚଟଣି କରି ଖାଇବୁ ଛାରଦିନ ମୁଁ ଅଦାନ୍ତ କଷା ଖାଇଛି ମୁଁ ଯଦି କିଛି ଛୁଇଁ ପାରିବିନି ମୋର ଖାଇଲେନି ବାସ୍ ତରକାରୀର ପ୍ରଶଂସା କରୁଛ ଦିନ ଆସିବନି ମରିଯିବା ନା ଆମର ଦିନ ସବୁଦିନ ହଉଛି ତୁମେ দিদির সল্লা লাস্ট যে বসিও সে ଆମର ଆଜି ପିଛେ ଦୁଇ ମାନେ ସେଟ୍ କରିବାନି ଯେ ହେଲା ଦୁଇ ପାନ ମାନେ ସେଟ୍ ମାରଉଛୁ ବୋଧେ ମାନେ ମିଠା କଡା ନା ତ ପୁଷ୍ପା ଡାଲି ମୋ ପଖରଟା କାଟିବ তিন জন কা শেষ ତୁ ପଖରରେ ଇଏ ଖାଉନି ନା ନା ମୋର ତରକାରୀ ଏକା ସାଙ୍ଗରେ ମାଂସ ସାଙ୍ଗରେ ମୁଁ ବି ଢାଳେନି ନା ନା ଢାଳେ ତ ନାଇଁ କିନ୍ତୁ ପଖାଳ ଖାଇବାର ମଜା ହଉଛି ଛାକି ଛାକି ପଖଳର ଝୋଳ ଗୋଳେଇ ଦଉଛି ନା କି ପଖଳର ଆମ ସେ ଜୟପେଶୀର ମୋର ଗୋଟେ ପାଗ ହେଲା ପଖଳର କି କଞ୍ଚା ଲଙ୍କା ରସୁଣ ଆଉ ଲୁଣ ଭଲକି ଦେଇକି ତାକୁ ପୁରା ଚକଟି ନା ପିଆଜ ନା ସେଇ ପଖଳ ଖାଇବ ଗୁଣ୍ଡ ପୁରା ଆତ୍ମା ତୃପ୍ତି ପିଆଜ ରସୁଣ ଗୁଳ ତ ପିଆଜ ଗୁଳ ନାକି ସବୁ হেভি টেস্ট রসুন গুলা না হয় পেঁয়াজ গুলি तुमको स्टिंग कोई में स्टिंग रेड बुल खाइबो रेड बुल ସବୁ ତ ଦଉଡ଼ା ଆଉ ଆମର ଏବାଡେ କିଛି ମିଳେ କାଳିଆ ଜାଗା ଖାଏ ତୋର କାଳିଆ ଜାଗା ଖାଏ ହାଡି ସାଇଡ
ହାଣ୍ଡିଆ ନି ନା କିସ ସେ କାଲ ଖାଇଥିଲା ତ ଆଜି ଟିକେ ଦୁଟିଆ ମାଛ ଖାଇଲା ହଁ ମୋ ସେଇ ସେତିକି ପେଟ ମାଛ ମତେ ମତେ ଚକା ତକା ବି ଭଲ ଲାଗେ ପେଟି ଭଲ ଲାଗେ ପହଣା ମାଛ ପେଟି ଭଲ ଲାଗେ ପେଟି ଭଲ ଲାଗେ ବାକି ସେ ଏଇ ଯେ ମାନେ ତଳ ଯୋଉ ରାଉଣ୍ଡ ପିସ୍ ଟା ଯେ ଥଲଥଲିଆଟା ସେଟା ବି ବଢିଆ ଲାଗେ ସେଟା ତେଲଟା ବାସ୍ ହଁ ନର୍ମାଲ ହେଇଛି ଟିକେ ହାଡ ହେଇଛି ନର୍ମାଲ ହେଇଛି ঠান্ডা পাইছিলা নি তো মাছটা ଟିକେ ফ্রিজ দিছিল না ଟିକେ হাড় ମାଛ ହାଡ ହବ ମାଛ ହାଡ ହବ ନା খাবো ମତେ ତୁମର ପଖାଳ ସରିଯିବ ମୋର ସରିବନି ଆମ ଟିକେ ଆଜି କେତେ ନାଇଁ ସରୁ ନାହିଁ ପଖାଳ ଆମର ଖାଲି ଖାଲି ମାଛ ଧୁଇ ଖାଉଛି ସେ ମାଛ ଧୁଇକି ଖାଉଛି ମାଛ ଶୁଣ ସମସ୍ତଙ୍କା ପଖାଳ କଲର ହଉଛି ହଳଦିଆ একলা জয়া পেছি পকড়া কলর ধোড়া সে তরকারি নেই না সে খালি মাছ ইয়ে দেই খাউଛୁ মাছ ভজা তো ফটো উঠে কি আড়া ভাই আরে দিন সজিবনি তো বাবা উঠি আই মো বাবার নাম ধরিবনি যা কইতই করতে কইব আয় তো বাবা মান কাকু টিকে লাগবে বাবার নাম কইবি হ্যাঁ যে মান কাকু টিকে লাগি যাইছে বাবার নাম কইবি ও তো বাবা কতি ফটো ধরে আই তুমি ছাড় দেবো তো কাইটি দিব কেন খালি পরে আছে তোমার কেইডি আছে কেইডি ফোন আছে তোমার কি ফোন আছে হ্যাঁ কি ফোন আছে আয় এই জানি দিব না কর ফোন লাগাই তোমার কথা কও তাহলে তুমি কথা আনবো সবাই ছাড়িব মু জানি না কি মোবাইল তাহলে কইলে কেন ছাড়িব কেন কইলে কেন নে মোটা বলে কিসের এটা ডেঞ্জার মাছ সবু না আদি না না সে লিটল ট্যাবলেট কো বড়া আগুন তো কি কথা কইলা কথা এই যে ছি ছি আছে জানো আমরা কিছু কা যা পাশে গাও ননি কইব নানি ছি ছি রে নানি ছি আমরা রানী রাতে ওই ধন ଦେଇଥିଲু ମନ ଦେଇଥିଲୁ গানা দেইছু মনা দেইছু জোর কি দেব আর কিছু দেই নাই আউ কইতে জানি ওই টিভি না এতিকি টিভি রে হইছে সেতিকি জানো সরকলা ট্যাবলেট খেয়ে যায় আমর রানী ট্যাবলেট খেয়ে জান ছাড়া সে কইলা ট্যাবলেট কো সে বলে কই গলা ট্যাবলেট কান্না শিখে গেল তো ও আউ খাইবা তোমার তো খাইতে দিয়ে না আমার খাইতে নাই তো মামা কে তো খরচা করে হ্যাঁ ঠিক কই আমার তো খাইতে নাই তেল দাও কত খাই দে যা মাগি মাগি আরে সব খাই আগে কিসা গুলগুজ বে গুলগুজ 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 এই দাদি আর তোর ঘরে কি কইছে এটা গুলগুজ ভাই বে রুয়া সে খাইব খাইছ নে বই তো গ্লাস লে কইলি গেল কিসা দিয়া গিলাস জালা এইটা দুধ খাইতে তো খেবা তো করতে গুলগুজ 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 নয় গুলগুজ একদম গুলগুজ ও বলে আপনি দিন মো লাগতি সারা বড় এই যে সম্পর্ক না যে না পাখরে তো সেটি পাঠে পুরা হচ্ছে পরে যে দিতে চলে আসে কইনি ভাই মু 2 মিনিট মতে পরে তো সলা পড়ি তো দিবি দিদি তো বুঝু রে গেলে দি নাচতে যাও কি না ওই সব মুঠু হলো মায়া চাকো আম করি সব পুরা হচ্ছে চাকো মনু চাকো মায়া চাকো ফার্স্ট টাইম দেখি না সমস্ত ঢল লালা বতাও হো গো মায়া তো পুরা বিরে লগাইলা এই পাগড়া আর কিছু রে একটু নটাই তুমি দেখে নি আপু গেল এই না তবে আউ জানা কই কইলা করে তো মনি মাটি চানে না তাহলে না চাই মানে তিন না তুলি এর কম করতে দিনা আগলা ଗୀତଟା ଗାଅ ଗୀତ ଗାଅ କାଇଁ ସେ ତ ଛି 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 ନନି ହେଇଛି ଆଉ କାଇଁ তুমি পুনা করে গীত জানো মটারে সইছিলে মটারে সইছিলে ভেনে তা জানি দুষ্ট যে কুলে
बहुत बढ़िया बहुत रेडी रेडी मो तरफ वाह गीत गाइले सुंदरी झीटे हजी जे जासियो से ठेके दो मंदिर गठु सुंदर ममतार मूर्ति मने दिए सकती आम बहु आमर आमे सब बहुर एई आम संसार नहीं हो गोटे पुअकु गोटे पुअकु तो सांग मैंने आज इटिंग शो एति थिला तो आपण मानकु हमर वीडियो केमती लागिला निहाती कमेंट करी कहिबे वीडियो भल लागले वीडियो गोटे लाइक करिवे पाखरे थिबा बेल आइकन प्रेस कर देबे जत्ते बेले हम नुवा नुवा वीडियो छाड़िबो आपण माने सर्वप्रथमे देखि परिबे तो आज पई तो एति की रहउछु पुनी देखाबा आगामी एक नुवा वीडियो रे से पर्यंत रहउछु नमस्कार जय जगन्नाथ जय जय जगन्नाथ ले जाओ जय जगन्नाथ कहि दियो हाथ उठा दियो जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ